तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी Redmi A1 और Redmi A1 Plus के बारे में कि दोनों में कौन ची अंतर दिले बारे सन। आखिर ये दोनों फोन काहे लॉन्च भइल बा, जबकि हमनी के बहुत से बात सुनते हैं कि दोनों फोन सेम बा, तो आखिर अंतर का बा जे दूगो फोन लॉन्च हो गइल बा। तो आज के ई वीडियो में तू लोग पूरा तरह से समझ जेबलो कि इनमें कौन फोन सही बा कौन फोन सही नहीं, क्या दोनों में का अंतर बा, आ कितना प्राइस के डिफरेंट पड़त, आ काहे ये लॉन्च भइल बा। तो चलो लोग दोस्त फटाक से हम बताओ तनी एकनी के बारे में। देखो लोग भाई लोग दोनों ही फोनवा में तारा लोग के सेम ही डिस्प्ले ये देखे के मिल जाए 6.52 इंच के एगो HD प्लस वाला डिस्प्ले मिली जो कि 60 रिफ्रेश रेट के साथ होता है। 120 टच सैंपलिंग रेट बा जो कि 400 निट ब्राइटनेस के सपोर्ट करता है, जो कि काफ़ी हद तक डिस्प्ले घटिया बा, इतना ज़्यादा घटिया बा एक डिस्प्ले की क्वालिटी का ना कहे के मतलब। तू लोग जानते बड़ल पर्टिकुलर वीडियो देख ले हो बोलो हमारे चैनल पर पड़ल बा, एक हो फोन पे पर्टिकुलर वीडियो नहीं बन, तो तू लोग देख सकता लोग निकल लोग देख ले। तो डिस्प्ले के क्वालिटी में काफ़ी हद तक घटिया बा दोनों ही फोनवा। भाई लोग दोनों ही फोनवा में ताहा लोग के मीडियाटेक के A22 जौन पुराना वाला प्रोसेसर बा घटिया क्वालिटी वाला उ लगैले बारह सन, जो मुर्चा उर्चा कोई कोनो कंपनी वाला फेंकले हुए उठा के लगा दिले बारह सन, जो कि बहुत ज़्यादा हेंगियाला प्रोसेसरवा आ गर्म होला। तो दोनों फोनवा में सेमे प्रोसेसरवा दिले बारह सन चुतिया खाली। देखो लो भाई लोग दोनों ही फोनों में तालो के सेमे कैमरा देखे के मिल जाए, 8 MP के बैक में आ 5 MP के फ्रंट में, जो कि कैमरा क्वालिटी में काफ़ी हद तक घटिया फोटो ही उठावेला ई फोनवा के कैमरा। देख लो भाई लोग लुक वगैरह के मामले में भी सेम ही तारा लोग के देखे के मिल जाए। लेकिन दोस्त तारा लोग के कन्फ्यूजन हुई कि आखिर अंतर का बात है। देखो लो दोस्तों अंतर ये बाकी तारा लोग के Redmi A1 में तारा लोग के फिंगरप्रिंट के ऑप्शन देखे का नहीं मिलत, उहे Redmi A1 Plus में तारा लोग के एगो फिंगरप्रिंट देखे के ऑप्शन मिलता है जो कि बैक में बा। और Redmi A1 Plus जौन बा तो सेम ही फोन बा, A1 आ A1 Plus दोनों सेम बा, बस एक फिंगरप्रिंट देखे के मिलता है एगो में नहीं मिलत, बस इहे अंतर बा। जैसे Redmi 3S आ 3S Prime सेम वैसे ही एक बा। देखो लोग भाई लोग Redmi A1 खाली एगो वेरिएंट में तारा लोग के देखे के मिली 232, जौना के दाम बा 6499 रुपया। और वह Redmi A1 Plus तारा लोग के 232 आ 332 मतलब 2 वेरिएंट में देखे के मिल जाए। अगर तू लोग 232 वाला वेरिएंट लेता रह लोग तो तारा लोग के पड़ी 7500 के, आ 332 वाला लेता रह लोग तो पड़ी 8500 के, जो कि काफ़ी हद तक घटिया प्राइस बा। अगर तू लोग चाहता लोग एगो अच्छा फोन लेबे तो दोस्तों ई फोन के पर्टिकुलर वीडियो हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख सकता लोग में अच्छा सुझाव के लेबा कि कौन तारा लोग के फोन लेबे के चाहिए। तो देखो लोग भाई लोग यही साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलियम ताहा लोग से एगो अगला वीडियो में। तब तो खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।